खिचड़ी बनाऊंगी। अक बोल्या, सब्जी बना ले, कोन्या दाल बनाऊंगी। अक दाल बना ले, कोन्या चटनी बनाऊंगी। मतलब उल्टी पड़े जो भी बात कहे। इसा मौका छड्या भगवान के करणे, दोनों हरिद्वार नहाण चले गए। अर उड़ै हर की पैड़ी पर जब नहाण नै तैयार हो लिए ना, जब वो बोल्या, देखे भागवान, हाथ जोड़ के कहूँ, तू उल्टी पड़्या करे, आज मत करिए इस काम नै। के? अक इस पुल पै तै डांक मत मारिए गंगा जी में। बोली, मारूंगी। अर चढ़ के पुल पर डांक ठोक दी, डूबगी, बहगी। गोताखोर बुला लिए, गोताखोर बुला लिए तो वहाँ टोह आए कनखल ताईं। जो पहले डूब रही थी दो चार दिन की, वा पागी, वा ना पाई। तो वहाँ आण के बोले, भाई, हम ये जोड़े जो हाथ, हमने तो बहुत कोशिश कर ली, तेरे आली नहीं पाई और पहले आली डूबी ओड़ पागी। बोले, भाई, किंघे टोही थी? बोले, कनखल ताईं टोह आए। अर बोले, यो तो चाला कर दिया। बोले, क्यों? अरे बोले, हरामजादी उल्टी चाल्या करती, ऋषिकेश कान्ही टोह, उड़ै पाओगी। लोगो मर्द व्यवहारी नै सरता रे कोन्या। इस गृहस्थी आले खेल बिना। अरे घरबारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। ओ घरबारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, खेल बिना, घरबारी दुख पाया करे सै, ओ बीर मर्द के मेल बिना, ओ घरबारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। जड़ै आठों पहर कलेश रहे। जड़ै आठों पहर कलेश रहे। उड़ै आनंद दूर भाग जा। कली यारी के अन्न पाणी की ओ चिंता खाण लाग जा। तो घर रूसे और पुत्र ना हो, ओ लक्ष्मी वास त्याग जा। ओ शील सभा की सती स्त्री तै सूता भाग जाग जा। ओ शील सभा की सती स्त्री सूता भाग जाग जा। जो जीव ब्रह्म से करे एकता। ओ जीव ब्रह्म से करे एकता। के सर ज्या माया ये ना। ओ घरबारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। मर्द के भाई रे। ओ घरबारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। ओ घरबारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। धन्यवाद किया जाए, धन्यवाद। दूसरी कली में के लिख्या पता तन्नै? क्या बता? लोगो सातों रस रसना में होते। ओ सातों रस रसना में होते। अर अमृत ज्यों पाणी झड़के, कली हरि के बोल आत्मा में बिजली की। चित बुद्धि तै लड़कै। समझणिया माणस जान बचा ले, मन चित बुद्धि तै लड़कै। ये कड़वे बोल बिना शस्त्र के, ये कड़वे बोल बिना शस्त्र के। यो माणस मर जा शेर बिना। ओ घरबारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। सरता कोन्या। हमारे लिए आदरणीय पंडित श्यामलाल वशिष्ठ जी 500 रुपए दे पार्टी का मान सम्मान करते हैं। शर्मा जी का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और तीसरी कली में भाई घरवासा जब चालैगा, पंडित जी ने लिखा के क्यूकर चलाणा चाहिए, कैसे, क्या कहा? देखे घरवासा जब चल्या करे, घरवासा जब चल्या करे, ओ बीर मर्द की एक सलाह, दो की संधि है बीच में माया, त्रिगुण माया यही फल। बिन मर्दां के इन बीरां का ओ होता देख्या नहीं भला। वा मीरा बाई ओ पार उतरगी, वो ठाकुर जी खुद बणे मलाह। ओ मीरा बाई पार उतरगी, ठाकुर जी खुद बणे मलाह। यो चंदा रोशनी करे रात ने, ओ चंदा रोशनी करे रात ने। के सरजा बाती तेल बिना। घरबारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। घरबारी ने सरता कोन्या। और ये बिंदास रागनी चैनल की तरफ से 100 रुपए से मान सम्मान किया जाता है। भाइयों का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और देखिए भाई, वैसे तो ये भाई महेंद्र झंडू आपके मध्य आए हुए हैं, जो चुटकुले सुणा सुणा आपको कबरा बणा देंगे, पेट में दर्द कर देंगे। लेकिन आखिर में मैं भी एक बात बताऊं, जो स्याणा माणस होगा ना, वो घरां रोळा कम होण देगा, रोळे नै टाळेगा। क्यूकर एक दारू पिया करता बहुत घणी, अर पी के घरां आवै, घरां रोज कलेश हो। बीरबानी जी बने का आड़ै बढ़िया मूत पी के रोज का काम हो गया। एक दिन इसा मौका सध्या, साथियां में बैठा पीवै था, वार होगी। तो न्यू सोची, भाई आज तो घरां जाते जूत बाजेगा। बस स्याणा था ना, एक 100 का नोट काढ के न्यारा घाल लिया गोज में। वो 100 का नोट काढ के गोज में घाल लिया अर पी के आया घरां। घरां आंते बीरबानी बोली, आ गया पी के, करे काम नै? न्यू बोल्या, डट, पहले तू और बात फेर करिए, 100 का नोट ले तू। बोली, यो क्यां का? अक वो थारे गाम का सत्ते फेट्या था, वो मांग दे गया है। न्यू करते आधी नरमागी। अर वो 100 का घाल के दे गोज में भीतर नै, अर न्यू बोली, आ जा, नहा ले, इतने मैं रोटी बणाऊं। इब वो नहाण बड़ गया, अर उसने तो बड़ देणी अपनी माँ धोरै मिलाया फोन। ए माँ। अक हाँ बेटी। अरे वो गाम का सत्ते मिल्या था थारे बटेऊ नै। वा बोली, बेटी सत्ते? किसका सत्ते? सत्ते बेबे किसका है? वा फोन करती करती फेर बाथरूम धोरै पहुंची। जी सुणो हो। अक हाँ, के बात है? अक वो मेरी माँ न्यू बूझै सत्ते किसका था? बोल्या, भल्ले का। फेर उल्टी हो ली। ए माँ, भल्ले का बतावै है। ए बेबे, भल्ले तो कई सैं, कुणसी गाल में है घर उनका, न्यू और बूझ। फेर उल्टी फिरी, जी सुणो हो। अक हाँ। अक वो लेख कुण सी गाल में बताओ था, सत्ते घर बल्लेगा। बोल्या बिचली गाल में। इब तकरीबन गामां में बिचली गाल होए हैं। Our new करता करता उल्टी आण के बोली, जी माँ, बिचली गाल में। आ गया बाहर नहा के, अर बोला, रोटी दे। वो तो रोटी खा के सो गया ठाठ ते। अर वो माँ बेटी सत्ते में उलझी री, कुण सा है, कुण सा ना है। तो स्याणा माणस भाई, वो सारी रात इसे काम के लागी रही। स्याणा माणस क्या बता। देखो भाई, सुनने लायक बात क्या लिखी है, जो मेरी मातृ शक्ति है, ये हांडे ना गुरु बनावती, फलाणा गुरु बना लिया, फलाणा बना लिया, नहीं। देखो, जिस बहन की शादी होगी, उसके लिए वो भगवान है, गुरु है, सब कुछ, पति है। अर जिसके सास ससुर जीवैं, उनकी सेवा करो, उड़ै तीर्थ सैं सारे। माँ बाप जीवैं, माँ बाप की सेवा करो। वो है, पर एक आधी तो इसी डरावा दे है, बोली, कह तो चुप हो जाइए ना, नाम ले आऊंगी। आजकल यो चाल रहा सिस्टम नाम लेण आला। अर वो अगला न्यू बोला, तो के कह, नाम लेके आवेगी? हाँ, अगला सीधा न्यू बोला, सोच ले, जब उड़ै तै लेके आओगी तो मेरे धोरै तो कट जाएगा, रहना एक जगह है। तो भाई आखिर में क्या लिखा है, क्या बताया है? लोग बड़े प्रेम से रची सृष्टि रे। बड़े प्रेम से रची सृष्टि। अरे एक दूजे का संग करके गृहस्थ आश्रम चलाना चाहिए। हृदय बीच उमंग भर के, ये नीच आत्मा फिरे जब भटकती आपस के में जंग करके। अरे त्यागी बिन मोक्ष बावली इस लखमी चंद ने तंग करके। त्यागी बिन मोक्ष बावली लखमी चंद ने तंग करके। अरे राम समझ कर पति की सेवा। ओ राम समझ करे पति की सेवा। के फल लगे सै बेल बिना। ओ घर बारी। बहुत बहुत धन्यवाद। अब आगामी प्रोग्राम भाई महेंद्र झंडू।